जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज। खबर छत्तीसा म आगू बाढ़बो अउ बात करबो बलौदाबाजार जिला के। भीम रेजिमेंट जिला अध्यक्ष किशोर नवरंगे सहित बलौदाबाजार टीम के नेतृत्व म अंबेडकर विचार यात्रा निकाले जावत हे। ए विचार यात्रा बलौदाबाजार जिला के ग्राम पंचायत खम्हरिया ले शुरुआत करे गए हे। अंबेडकर विचार यात्रा के मुख्य उद्देश्य नाटक, नृत्य के माध्यम ले लोगन मन ला संविधान के बारे म जानकारी देहे समेत कानून के बारे म जानकारी देना, आडंबर से विज्ञानवाद, लोगन मन ला जागरूक करना अउ अपन हक बर लड़ाई लड़ना हे। अभी लगभग छत्तीसगढ़ में अंबेडकर विचार यात्रा चालू हो गए हे, जो अभी बलौदाबाजार जिला के ग्राम पंचायत खम्हरिया में चालू हे। अंबेडकर विचार यात्रा के ये हवय मकसद कि लोगन मन ला अंबेडकर के प्रति, अपन संविधान के प्रति लोगन मन ला जागरूक करना। अभी पहुंचन खम्हरिया ग्राम पंचायत, जहाँ पे, यहाँ पे बलौदाबाजार जिला अध्यक्ष किशोर नवरंगी जी आए हुए हे, ओकर से ज्यादा जानकारी जो का रूप में प्रदान करथे, का हे ये विचार यात्रा के जो मेन मुद्दा, का हे मुख्य उद्देश्य? बाबा साहब अम्बेडकर विचार यात्रा का मुख्य मकसद ये है कि हम जो है भारतीय संविधान का जानकारी गांव-गांव और नगर-नगर में पहुंचाएंगे। हर घर में बाबा साहब का विचार होना चाहिए। बाबा साहब ने जो किया पूरे भारत देश के लिए, वो घर-घर तक, गांव-गांव तक पहुंचाएंगे। हमारी जन जागृति जत्था कार्यक्रम के माध्यम से नुक्कड़ डांस प्रतियोगिता है, नुक्कड़ डांस के माध्यम से हमारे सभी जो ग्रामवासी हैं, उनको बाबा साहब अम्बेडकर का जो संघर्ष है, उनका जो है विचार जन जन तक पहुंचाने का काम हो रहा है। लगभग एमा कौन कौन से गांव से शुरुआत करिस अउ कतका दिन तक चलही छत्तीसगढ़ में? अब भीम रेजिमेंट के बैनर तले जो है आज फर्स्ट डे है ग्राम खम्हरिया में, नगर पंचायत खम्हरिया में, लवन खम्हरिया। उसके बाद जो है लगातार सभी ग्राम में बाबा साहब अम्बेडकर के विचार को हर गांव और हर युवा के दिलो दिमाग में पहुंचाना है और लगभग 6 महीने तक चलेगा ये अम्बेडकर। मुख्य उद्देश्य है एकर प्रति? हमर जो मुख्य उद्देश्य हे अम्बेडकर विचार यात्रा के, बाबा साहब अम्बेडकर के जो विचार हे समता मूलक समाज बनाए के, जो जाति हे, जाति से हम ह कहीं ना कहीं प्रताड़ित हन, जाति ला तोड़ के भाईचारा बनाए खातिर हमन अम्बेडकर विचार यात्रा चलात हन। कतेक दिन तक चलही छत्तीसगढ़ में? ये ह लगभग 6 महीना तक चल सकथे या साल भर चल सकथे, ये समाज के ऊपर हे। जतना ज्यादा हमला समर्थन मिलही, सहयोग मिलही, अम्बेडकर विचार यात्रा ओतने दिन तक चलही।